श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षामध्ये दररोज सकाळी किंवा संध्याकाळी या पितृ गायत्री मंत्राचं पठण श्रवण श्रद्धेनं करा. मंत्रजप झाल्यानंतर दक्षिण दिशेला पितरांचं स्मरण करून नमस्कार करावा. ओम पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृ प्रचोदयात्. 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 ओम पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः
पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्।
ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे
जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि तन्नः पितृः प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगत्धारिणी धीमहि